सत्संग की बड़ी बलिहारी है। राजा दशरथ राजपाट चला रहे थे, देखा कि विश्वामित्र ऋषि आ रहे हैं, उठ के खड़े हो गए। अपने से भक्ति में तपस्या में ऊंच पुरुष आते हैं तो उनका आदर करने के लिए दशरथ राजा खड़े हो जाते हैं। श्री राम खड़े हो गए और दशरथ राजा की निगाह पड़ी, तब से वो दंडवत प्रणाम करते करते विश्वामित्र को जाके प्रणाम किया। विश्वामित्र को बोला कि आज हमारा राज पवित्र हुआ कि तुम्हारे जैसा संत आया। श्री राम जंहिंखे का तमा कान्हे, जंहिंखे को चेला ठाहिणा कोन्हनि, चेलियूं ठाहिणियूं कोन्हनि, रुॻी नाम जो नशो प्यारे ॿेड़ो पार करिणो आहे। अहिड़ा अथई विश्वामित्र, विश्वस्य मित्र इति विश्वामित्र। हुकुम कयो का सेवा बख्शो। बोले मेरे को तो राम और लक्ष्मण दे दो, मारीच राक्षस हैं, वो हमारे हवन में विघ्न डालते हैं, उनको भगाना है। अब दो राजकुमार जो आंखों के तारे थे, दशरथ तो मूर्छित हो गए, लेकिन वशिष्ठ महाराज ने उनको जगाया कि विश्वामित्र ने जो मांगा दे दो। राम जी और लक्ष्मण चंद्र विश्वामित्र के साथ गए, दुनिया जानती है। फिर रामचंद्र जी की मंगनी और शादी करा दी विश्वामित्र ने। बाद में दशरथ को खबर दिया कि तुम्हारे बेटे की शादी हो गई। वो जमाना था। जय जय। हींअर के हज़ार हज़ार दफ़ा 40 चई विया आहिनि, 30 चई विया आहिनि, 50 चई विया। बोल गुरु नानक देव। आयो सभई राम, वरी चओ श्री राम। अदा टाइम त थी विया, पर अञा 2 मिंट वेहूं था, वेही करे पोइ था उथूं। 2 मिंट अञा वरी ॿी थोरी फ़र्क़ वठूं। वाह वाह, इहे अलाए कॾहिं था मिलूं। अफ्रीका में, लंदन में, अमेरिका में 2 दफ़ा वियुसि, राजस्थान में इलाही दफ़ा वियुसि, गुजरात में त इलाही सत्संग थींदा आहिनि, पर हिते कल्याण में ईंदो आहे न त लॻंदो आहे आउं सिंध में आयो। श्री राम। पंहिंजे घर में ॻोठ में आयो ईअं लॻंदो आहे। श्री राम। बाक़ी आहिनि 2 ॾींहं पाण वटि सत्संग जा, उन में कुझु ॻाल्हियूं अहिड़ियूं ॿुधबियूं जो पंहिंजो शरीर तंदुरुस्त रहे। श्री राम। कुझु ॻाल्हियूं अहिड़ियूं ॿुधबियूं कि मन असांजो ख़ुशि रहे। कुझु ॻाल्हियूं अहिड़ियूं ॿुधबियूं कि असांजी बुद्धि तेजस्वी थिए, ऐं कुझु ॻाल्हियूं अहिड़ियूं ॿुधबियूं कि ही अखियूं पूरजनि, उन खां अॻे हूअ अखि खुली वञे। श्री राम। हरि ओम। अखियूं बूटे करे थोरी प्रार्थना करियो भॻवान खे, थोरो ध्यानु करियो मिंट अधु। हरि ओम। हरि ओम। चित्रगुप्त या यमराज पुछे तव्हांखे पुण्य जो फल भोगणो आहे या पाप जो? तव्हां चइजो असांखे पाप जो फल या पुण्य जो भोगणो कोन्हे, असांखे ख़ाली ॾिसणो आहे कि ब्रह्म ज्ञान जी कथा जो फल छा आहे। श्री राम। तव्हां बि इहा अटकल यादि रखिजो। जयराम जी की ख़ुशि आहियो? मज़े में? ख़ुशि चाक परसंदासी ॿार बच्चा तोबरे में? ईअं पुछंदा हुआ अॻे। अम्मा भेनरूं माताऊं सभु ख़ुशि मज़े में आहियो? संसार आहे, पोइ केॾी महिल कीअं केॾी महिल कीअं मन में थिए, पर वरी भुलिजी वञो। पाड़े ओड़े में वरी सिक प्रेम सां जीअं चइनि ॾींहंनि जी ज़िंदगी आहे। निराण सां, भाॼाई सां, ॾेराणी सां, जेठाणी सां, यार सां, दोस्त सां जेको थियो सो थियो। जो बीत गई सो बीत गई, तक़दीर का शिकवा कौन करे। गुज़री कलो की ॻाल्हि पोइ हिक ॿिए खे ईअं पकड़े करे मन दुखी न करियो। जो बीत गई सो बीत गई, तकदीर का शिकवा कौन करे। जो तीर कमान से निकल गई, उस तीर का पीछा कौन करे। हमारी न आरज़ू है न जुस्तजू है, हम राजी उसमें जिसमें तेरी रजा है। न खुशी अच्छी है न मलहाल अच्छा है, यार तू जिसमें रख दे वो हाल अच्छा है। ऐसे करके जिंदगी के दिन बिताए। किसी का महल देखकर दिल दुखाना नहीं और अपना महल किसी का झोंपड़ा देखकर अहंकार करना नहीं। ये तो चला चली का मेला है। महल में रहकर भी जिंदगी के दिन पसार हो रहे हैं, झोपड़े में रहकर भी जिंदगी के दिन पसार हो रहे हैं, 56 भोग खा के भी जिंदगी का एक एक दिन नाश हो रहा है और रूखा सूखा खा के भी जिंदगी के दिन बीतते जा रहे हैं। महलों में रहे या बढ़िया खाया कोई बड़ी बात नहीं और घटिया खाया कोई बड़ी बात नहीं। जहां में उसने बड़ी बात कर ली जिसने अपने यार से मुलाकात कर ली, अपने परमात्मा से जिसने मुलाकात कर ली ने उसने बड़ी बात कर ली। श्री राम। घणा माल खाधा, थोरो थोल वधी वेंदी, पाण हलण में मुसीबत थींदी, ॿियो छा थींदो? श्री राम। घणा ऐश आराम कया त बुढ़ापे में बीमारियूं वकोड़े वेंदियूं, ॿियो छा थींदो? ज्यादा माल खान खा के बोला मैं भागशाली हूं, नहीं, तू भागशाली तब है जिसके लिए तेरा मनुष्य जन्म हुआ, उसके लिए समय निकाल के बंदगी करता तू भागशाली है। तेरे को तो प्रणाम है, तेरे माता पिता को भी प्रणाम है। श्री राम। ऐं जेकॾहिं वो टाइम नहीं और खाया पिया और सोने की लंका भी बना लिया तो रावण का क्या हाल हुआ? श्री राम। छा खणी वियो दुनिया में? विश्वामित्र के पास एक झोपड़ा था, कंदमूल खाते थे, लेकिन मन उस यार में लगा दिया, ब्रह्मज्ञानी हो गए। भगवान राम और लक्ष्मण पैर चंपी करते हैं गुरु की। ब्रह्मज्ञानी गुरु है, फूक देने वाले नहीं, ब्रह्मज्ञानी गुरु। राम लक्ष्मण चंपी करते हैं विश्वामित्र की, और उसी रामचंद्र जी ने रावण को तीरों का निशाना बना दिया। राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की, हनुमान जी की जय हो रही क्योंकि सेवा किया था। सेवा सची मां जिन लधो लधो लाल अणमलो, से सामी सची सिक सां सदा सेवा कन, लता मुका मोचड़ा सदा सिर सहन, रता रंग रहन अठई पहर अजीब। गाय सुबुह जो निकिरे थी, धण में वञे थी, जंगल में वञे थी, रुखो खाए, साओ खाए, सुको खाए, पन खाए, ठिकर खाए, डंडो खाए, पाणी डुक पिए, सॼो ॾींहुं महिनत करे थी। गऊ आखा दिन परिश्रम करती है, दूध बनाती है, लेकिन बछड़े को मुफ्त में सारे शरीर का दूध बछड़े को देखती है तो उसी जगह पे आ जाता है जहां बछड़े को सुलभ हो जाए। गाय के सारे शरीर में दूध हो जाता है नाड़ियों में, लेकिन बछड़े को देखती है तो इतनी मेहनत करके जो दूध बनाया बछड़े को मुफ्त में पिलाती है। ऐसे संत लोग अगले जन्म में, इस जन्म में हिमालय में गए, साईं लीला शाह के चरणों में गए। साईं लीला शाह मुंहिंजा गुरु हुआ। श्री राम। बोलो साईं लीला शाह भगवान की जय। सचा दरवेश हुआ, जंहिं सिंधी साईं लीला शाह जो नालो न ॿुधो आहे उहो सिंधी सिंधी चवाइण जे लाइक़ कोन्हे। इहे माण्हू चवंदा आहिनि, अदा पक अथव न इहा लीला शाह ॻोठ जय। त साईं लीला शाह या ॿिया दरवेश, साईं वसंत शाह, ॿिया अनेक, साईं टेऊंराम, साईं बुधराज, ॿिया संत, उहो संतनि महापुरुषनि केॾी महिनत कई तॾहिं उन्हनि उहो खजानो पातो। श्री राम। गुरुनि वटि विया, हिमालय विया, नैनीताल विया, हेॾां विया, होॾां विया, उपनिषदों के पत्ते देखे, योग की अभ्यास किया, बंदगी किया, कीर्तन किया, सब में देखा और सब का सार सार निचोड़ इकट्ठा किया और पब्लिक को देकर वही निचोड़ उनके वाणी के द्वारा बरस पड़ा और आप लोगों को मुफ्त में मिलता है। श्री राम। गाय को दूध बनाने में परिश्रम एक दिन का होता है, लेकिन संत को उस ब्रह्म ज्ञान का रस बनाने में तो महाराज आधी जमार चली जाती है और वो माल अपने को घर बैठे सत्संग में मुफ्त में मिलता है। आप लोग कितने भागशाली हैं। श्री राम। इसीलिए शास्त्रकार बोलते हैं, बिनु पुण्य पुंज मिले नहीं संता। पुण्यों का जब पुंज होता है, तुमने किसी न किसी के आंसू पूछे होंगे, किसी न किसी के दिल को सुख दिया होगा, माँ को, बाप को या किसी न किसी सच्चे पवित्र आत्मा को तुमने थोड़ी न थोड़ी कुछ न कुछ सेवा किया होगा, उसीलिए उस प्यारे ने तुमको कथा तक पहुंचाया है। नहीं तो वो सत्कर्म नहीं है तो आदमी कथा में बैठ नहीं सकता। तव्हां कंहिं न कंहिंजी दिलड़ी ठारी हूंदी, कंहिंखे न कंहिंखे निवड़ी तव्हां नमस्कार कयो हूंदो, कंहिं न कंहिं घड़ीअ में तव्हांखे दुआ जी घड़ी ज़री मिली वई हूंदी। एक पुण्य दूसरे पुण्य को कमाता है, एक पाप दूसरे पाप को लाता है, एक पुण्य दूसरे पुण्य को लाता है। कोई न कोई सत्कर्म है जो आप ब्रह्म ज्ञान का सत्संग सुन रहे, नहीं तो ये चारों तरफ ॾिसे तो चइनी पासे देश परदेश में बाहि भरी पई आहे। श्री राम। अमेरिका में देखो, इंग्लैंड में देखो, उधर देखो, तो भां लगी पई आहे, माण्हुनि खे निंड कान्हे। अभी भी जो थोड़ी बहुत खुशी दिखती है वो कोई ब्रह्मज्ञानी संतों की परंपरा चल रही है, भारत में कोई संत है उसीलिए थोड़ी बहुत मुस्कुराहट है चेहरे पर, नहीं तो इस जहान में मुस्कुराहट मुश्किल हो गई है, अंदर की खुशी नाश हो गई। सहूलतें बढ़ गई लेकिन शांति नाश हो गई। सहूलतें बढ़ गई गाड़ियों की, मोटरों की, टीवियों की, रेडियो की, महलों की, जहाजों की, लेकिन अंदर की शांति नाश हो गई। कोई कोई विरला है जो गुरमुख है, सत्संगी है, थोड़ा बहुत शांति से जी लेता, न त हल हल हण हण बाबा थाऊं आण त खाऊं वञ खपे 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 में खपियो वञे। ही खपे ही खपे ही खपे, अड़े जेको अथई उहो बि छॾे वेंदे मुंहिंजा अदल, मुंहिंजा मिठड़ा, खपे खपे छा पियो करे? सोनू पैर चवेराए पैर हीरा माणڪ पर पछाड़ी जो हिन खे رک ڪري هتي ڇڏي ويندي يار. جيڪي ٻه گهڙيون ملي ويئي درويشن جي دعا، درويشن جو ستسنگ اهو تنهنجي موڙي آهي، باقي هيء موڙي تنهنجي ناهي. همارا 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 ڪرڪي سڀ مر گئي. سڪندر دارا هليا ويا، سوني لنڪا وارا هليا ويا، قارون خزاني جا مالڪ هٿين خالي ويچارا هليا ويا. هي منهنجو، هي منهنجو، هي منهنجو، مڻيا منهنجا آهن، چوڙيون تون منهنجون آهن، ساڙهيون منهنجون آهن، هي منهنجو آهي، تنهنجو ڇا آهي؟ حالي کڻي چئو، پر اندران سمجهو ڪي هي سڀ ڪجهه ڪونهي. هڪڙو وڏو صاحب هو، ڊيوٽيء تي پنهنجو صحيح ڪري آيو ميم صاحب وٽ، چلو پڪچر ديکين، بابي، بابي آئي ڇا ڪا پڪچر؟ ها. او ميم صاحب تيار هئي، نهائي ڌوئي، ميچڊ ڪپڙي پهري، بلائوز اسي رنگ ڪا، ساڙهي اس رنگ ڪي، ربينين اس رنگ ڪي، گهني به اسي دن ڪي، منگل ڪي دن ڪي، ليڪن هو ميچڊ ميچوڊ ڪلر ڪي چمپل مل مل نهين رهي ٿي، هو گئي ديري، ميم صاحب اور صاحب ۾ جهڳڙا هوا، پڪچر تو پڪچر ڪي جگه پي گهر پي هي پڪچر چالو هو گئي، ڀوجن برتنون ۾ هي ڌرا رهه گيا، رات ڪو کانا نهين کيا، اڀاڳي چمپل ني ڪٽنب ۾ ڪلهه پيدا ڪر ديا، ليو آگي بڙهي. شري رام ميچڊ ڪلر ڪي چمپل نهين ملي، گهر ۾ جهڳڙا هو گيا، کانا خراب هو گيا، کانا ايسي هي پڙا رها، صبح باسي هو گيا. کچڙي بناتي هو يا تو کا لو نهين تو کلا دو نهين تو باسي هو جائي گي، برتن ۾ بدبو هو جائي گي. ايسي تمهاري ڪرمون ڪي کچڙي هي. يا تو ڪرمون ڪا ست اپيوگ ڪر ڪي اپني ڀلا ڪر لو گيان پا ڪي، يا تو اپني ڪرمون ڪا دوسرون ڪي لئي ست اپيوگ ڪر ڪي ڪرمون ڪا بني هئي کچڙي يا تو کا لو يا تو کلا دو نهين تو کچڙي بگڙ جائي گي. ايسي جيون ڪي ڪرمون ڪي بني هئي کچڙي هي نه ڪجھ پڃ ڪجھ پاپ ڪجھ سک ڪجھ دک مشرڻ هو ڪي يي بوتلا بنا هي اس ڪا اپيوگ ڪر لو ايڪ ايڪ گهڙي ڪا اپيوگ ڪر لو. روپيا گيا تو واپس آ سڪتا هي مڪان گيا تو ڦر آ سڪتا ليڪن سمي گيا ني وو ڦر واپس نهين آتا. اس ليي ايڪ ايڪ منٽ ڪا ست اپيوگ ڪرنا ڪرپا ڪر ڪي تو آپ ڪا بيڙا پار هو جائي. آپ ڪي روپي هم نهين چاهتي آپ ڪي ڦول ڀي نهين چاهتي آپ ڪي پرڻام ڀي هم نهين چاهتي ليڪن آپ ڪا بيڙا پار هو جائي ايسا هم ضرور چاهتي. شري رام. آيو سڀئي رام وري چئو شري رام. جئي جئي.